कराची सिंध यूनाइटेड पार्टी के मरकज़ी रहनुमा सैयद ज़ैन शाह ने कहा है कि सिंध के जजीरों पे सिर्फ सिंध की मिल्कियत है और सिंध का हक है, वफाक को अपना फैसला वापस लेना पड़ेगा। कराची के इलाके गुल गोठ और धनी बख्श गोठ व दीगर इलाकों का दौरा किया और 15 नवंबर पे कराची प्रेस क्लब के सामने धरने का ऐलान करते हुए लोगों को जलसे को कामयाब करने के लिए दावतें भी दी। इस मौके पर SUP Karachi division के सदर मुनीर अहमद नाइज, मुनीर मक्सी, अली नवाज़ कबोल, मोहम्मद सचल वधो, इनायत खट्यान, ख्वाजा नवीद व दीगर रहनुमाओं ने खिताब भी किया। जबकि सैयद ज़ैन शाह ने विन न्यूज़ से बातचीत करते हुए कहा कि छा सिंध जे ॿेटनि ते कब्ज़ो बिल्कुलु कयूं वेठा आहिनि या कुझु जदोजहद सां थींदो? ॾिसो, हुननि पंहिंजो क़दम खणी छॾियो आहे। हुन वटि जेको इख़्तियार हो सदारती, जेको मुल्क में हंगामी बुनियादनि ते इस्तेमालु कबा आहिनि, उहो असांजे सूबनि ते कब्ज़े जे लाइ इस्तेमालु कयो आहे। न सिर्फ़ु कब्ज़े लाइ इस्तेमालु कयो आहे, पर उहो कब्ज़ो सिंध जो समुंड ऐं ॿेट कब्ज़ो करे ग़ैर मुल्किनि खे खपाइण लाइ कयो आहे। उन करे इन ते अफ़सोस थो थिए त असांजो सदर साहिबु हितां कराची जो रहाकू आहे, पर हुन इहो न ॾिठो आहे त सिंध धरती जेका सदियुनि खां हिते क़ाइमु आहे, उन खे हिन पाकिस्तान जे हिन वफ़ाक़ में केतिरा सिंध पंहिंजे सर्वाइवल लाइ जहिड़ा कया आहिनि, इन ऑर्डिनेंस को असांखे झले सघंदो छा? उन करे हुननि पंहिंजो वफ़ाक़ पंहिंजो ग़लति क़दम खयो आहे ऐं रुॻो अफ़सोस इहो थो थिए जो उनखे दिफ़ा कंदड़ हितां जूं बाअसर मर्कज़ पर सियासी जमायतूं या बाअसर माण्हू उन लाइ तयारु न आहिनि। बाक़ी हुननि मर्कज़ इंतिहाई ग़लति कदम खयो आहे, आइन जे मुनाफ़ी क़दम खयो आहे। असीं इन जे ख़िलाफ़ कोशिशि कंदा रहंदासीं। फ़कीरा गोड की तरफ मौजूद है। यहाँ पे सिंध यूनाइटेड पार्टी की जानिब से जो वफाकी तरफ से इम्कानी जो है सिंध के जज़ायरों पे जो है कब्ज़ा करने की कोशिश की है, उसके ख़िलाफ़ जो है SUP के रहनुमा साईं ज़ैन शाह ने यहाँ कराची के मुख्तलिफ़ गोठों का जो है दौरा किया और वहाँ पर मुख्तलिफ़ समाजी और कौमपरस्त रहनुमाओं से उन्होंने बातचीत की, उनको दावत भी की जो 15 नवंबर को कराची प्रेस क्लब के सामने एहतजाजी धरना देने का ऐलान किया है। उस सिलसिले में हमने साईं ज़ैन शाह से भी बातचीत की, आप लोगों ने सुना। कैमरामैन सजाद के साथ Baghi Sagar Panwar, Win News, bureau chief Karachi से।